अच्छा, धनेश साहू के थोड़ा बचपना बताओ, कैसे रहिसे बचपना? शुरू से कॉमेडी रहिसे या फिर बाद में पता होइस? नहीं, शुरू से तो कम रहिसे, बाढ़िस तब कॉमेडी होइस। अच्छा। हाँ। ऐसे का पढ़ाई लिखाई में ध्यान ज्यादा नहीं देते, अपन डालत रहे हो, लेकिन आज बड़े पर्दा में एंट्री मार चुके हैं, कैसे लगथे आप लोग? बहुत सुंदर लगत हमन ला। अच्छा, आप मन का करते हो वैसे? ऐसे सब कुली कबाड़ी काम चलथे। अच्छा, लेकिन आप मन के बेटा इतना बड़ा जबरदस्त तरीका से मुकाम में पहुंच चुके हैं, कम समय में छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री के नाम रोशन करत हे। कैसे फील होवत हे, कैसे लगत हे अपन अंदर? बहुत अच्छा लगत हे, सब संगवारी मन सब सपोर्ट करिन, सब जनता मन दे। ऐसे का रील ला देखथव खैर, शॉर्ट वीडियो जब? हाँ, देखथन। अच्छा, घर में कैसे माहौल हे, कहाँ कहाँ से आप मन ला बोलत हे कि अपन के बेटा के पिक्चर रिलीज हो, कैसे कि कहाँ कहाँ बधाई वधाई कहाँ कहाँ मिलत हे? सब पूरा दे साथी मन हा, अच्छा। गांव के मन हा, ऐसे का? सब ढंग के बधाई मिलथे। हाँ, बहुत अच्छा तो लड़का है। ऐसे का? कै जन हे आप मन के बेटा वैसे? तीन जन। तीन जन। ये दो जन हे, पीछे में खड़े हैं। धनेश साहू बड़े लड़का है। अच्छा। योगेश साहू मंझला वाला है और छवि कुमार तीसरा छोटे। अच्छा, कहाँ के रहने वाला भैया आप लोग? हमन ह ग्राम मलदा, बेमेतरा। और यहीं पे रायपुर में था का? हाँ, उरकुरा। तो सर, अभी आप मन से कोई धनेश स्टार बन गे, तब मिले बर आथे, त आप मन ला कैसे लगथे ओ टाइम? बहुत अच्छा लगथे। हाँ। हाँ, बहुत अच्छा। आप मन कुछ बताओ धनेश साहू के बारे में, कुछ कॉमेडी के जरिए। सब बढ़िया है बेटा। अच्छा। अच्छा है बहुत। मैं पिक्चर देखे के बात पूछूं ना। अच्छा, हाँ। कौन कौन आए हे तेला बताओ आप मन। आहे, ओकर बुआ मन आहे, मौसी आहे, नानी नाना, सब पूरा आए, फैमिली सहित पहुंचे। हाँ, पूरा फैमिली। आधा फैमिली आए नहीं, आधा से ज्यादा फैमिली नहीं आए। बहुत खुशी के माहौल लगा था घर में पूरा। हाँ। चलो ठीक है, बहुत बहुत बधाई हो। मैं पिक्चर देखे के बाद। अच्छा, ओकर गाना उना तो सुनत हो आप मन, हाँ। जब रिलीज होवत हो तो कौन सा गाना सुने पहले बताओ, एक आध ठो गाना। गाना उना नहीं। धनेश के आराधना। नहीं, अभी गाना बहुत ज्यादा एल्बम भी ओकर सुने हो आप मन। हाँ। कोयला के गाड़ी वगैरह हो। हाँ, मतलब सुनते रहते। ऐसे का। जब आराधना रील बनात रहिस होही, त आप मन के रिएक्शन का रहिस हे? माने कुछ मैं जाना नहीं, मैं एको घाव नहीं देखे हूँ रील बना। अच्छा। हाँ, छत में जाके बनाए, तो एको घाव नहीं देखे हूँ। मैं है ना, जब एल्बम में जात भी ना, तब डेली देखूँ। और अभी भी वो दिन भर में दसों पर के देखूँ ओकर गाना मन ला। अच्छा। अच्छा लगता ओकर हंसी मजाक, घर में भी रही था। हाँ। तो मैम, जब धनेश भैया संग पहली मुलाकात रहिस होही, तब के रिएक्शन आप मन के कैसे रहिस होही, जब बताइस होही आप मन ला? नहीं, ऐसा नहीं बता रहिसे, कुछ नहीं बता रहिसे। जैसे ऐसे दे बेला के जो गाना रोल एल्बम ला करिसे ता, पता वता नहीं रहिसे कि ऐसे पसंद वसंद करथे ऐसे के। और नोक झोंक थोड़े इसमें जैसे फैमिली है माँ। वो तो सीधा डायरेक्ट मुझसे मिले लगिसे ना, बात करिसे। हाँ। तो सबसे बड़ी बात हमारे कास्ट के साथ। अच्छा, हाँ। कोई प्रॉब्लम नहीं होती। हाँ। घर में आना जाना तो अब ओकरो घर के मन, पहले से ओकर घर के मन बोलिसे कि साहू लड़की हरे त शादी कर देथन, एक मजाक करत रहिसे जब बेला के घर में। हाँ। तो हमार घर जब गिसे ना मिले बर, त कहिथे कि घर के मन ऐसे ऐसे बोलथे माँ, त अगर मैं हव कहूँ त ते का बोलबे से के? अच्छा। मैं बोले हूँ, ओकर संग कोन हे करही बेटा, अभी नान चन हे कि मजाक करे हमें यहाँ, अभी नहीं करे वहाँ, नहीं मैं हाँ बने पूछा था कि हाँ, अगर हाँ बोली घर के मन त महूँ हाँ बोल दूँ, मगर अभी शादी नहीं करो, मैं यहाँ 4-5 साल छोटे हे ऐसे ही के। तब अभी थोड़ी ना कहा होता मैं यहाँ ऐसे ही के। हाँ। बस उतनी ही बात होइसे, और घर के मन शुरू से पसंद करथे ओकर, घर में भी एकर पापा करा चर्चा करे हाँ। हाँ। तले लइका मन ह जाने से के अब ओकर मन ऊपर हे बेटा। हाँ। तो अभी मैम, जैसे अभी धनेश के आराधना हर आदमी पूरा जानत हे, पूरा बहुत ज्यादा खुश होत हे, तो आप मन के ही कैसे रहिथे खुशी हे, ओला थोड़ा बताओ। बहुत खुश होथे। बहुत खुश होथे। हाँ। और आराधना मैम के आगे के का सपना हे ओला? वो ह पिक्चरेच करहूँ ऐसे के बोलथे वो ह, कि आगे बढ़हूँ, नाम कमाहूँ, हाँ। ऐसे ही के। वो शुरू से एल्बम में गिस ना तब वो कहा है, पिक्चर बनाहूँ, नाम कमाहूँ, ऐसे ही के। हाँ, पिक्चर ऐसे हे के भी आत गिसे, फिल्म हे के, तो वहाँ टूर भी दे जाए आए बर के ना होती के ला नहीं के। हाँ। अभी हमर छत्तीसगढ़ के हरे यहाँ सादगी रहिथे। Audio Jungle.